संत दी महिमा बड़ी अपरंपार है। सारे समुंदर स्याही बनी जा, सारे संसार दे दरख्त कलमां बनी जान, ते संत दी महिमा दा लिखनी कोई लिखी नहीं सकदा। धर्म प्रेमी बंधुओ, असें समें सिर सत्संग सुनना चाहिदा ऐ, तां साढ़ा कल्याण होना ऐ। जे साढ़ा अंदर श्रद्धा परमात्मा लेई होऐ, ते इस जीवन दा आधार करने लेई होऐ। सत्संग फार्मलिटी नहीं रखना कि फार्मलिटी। अज्ज झुंबिये बिच मंदर बनेआ ऐ, तुसें दिक्खेआ नहीं, कुतै गे नहीं, हर म्हीने लंगर होंदा। 100 बंदा आरती बिच, 100 कोला बद्ध रोज होंदा, शामी ते सवेरै आरती बिच। ते जिस दिन जग होंदा, 80 बंदे हवन करदे। म्हीने दा लास्ट ऐतवार उत्थे जग होंदा। अपने अंदर श्रद्धा पैदा करो, माता लेई प्रेम पैदा करो, भगवान लेई उसी अपना बनाओ, संतें दी शरण विच जाओ और संतें दी गल्ल मन्नो। मी केह्ड़ी तपस्या कीती ते भक्ति कीती? खरै कोई पिछले जन्म दा कर्म ऐ, अज्ज मिगी जिंदे संतें कन्नै मलान होआ करदा। कुत्थे? बम्बे, महाराष्ट्र ऐ। गल्ल सुनदा हा, मिगी बी सनांदे हे, महाराज बी सुनदे हे। दिक्खो, मेल होई गेआ। खरै कोई पिछले जन्म दा संबंध होऐ, कट्ठे गै रौंह्दे होचै। चेता भुल्ली गेदा हा। महाराज दी भक्ति बड़ी ही, साढ़ी घट्ट ही। अस निक्के जेह् संत बनी गे, महाराज बड़े बड्डे संत बनी गे। कुतै रेह् दे होने आं। मेरा ज्ञान कोई अधूरा रेही गेदा होना ते महाराज पूरा करने वास्तै आए न। इस्सै चाल्ली संबंध होंदे पिछले जन्म दे। याद नहीं होंदा भाई रिश्ता केह् ऐ, भुल्ली गेदा होंदा। उ'आं होंदा जरूर कोई ऐ। संतें कोल गै संत औंदे। मेरे कोल संत, बड़े संत औंदे, बड़े बड़े मंडलेश्वरें कन्नै बोल। सब परमात्मा दी किरपा। आदमियों की माया, वृक्षों की छाया साथों साथ चली जाती है। शायद मेरे मगरा नहीं कोई आवे, कुसै गी कोई बठा, संते दा कदर करै, प्रेम होऐ ते संते कोल संत। धन्ना जट्ट हा ना, धन्ना जट्ट, ओह्दी भक्ति पिछले जन्म दी ही। उस जन्म च ते 10 साल उम्र ही ओह्दी, जिसलै उसी भगवान कृष्ण मिली गेआ। उं'दे घर इक परोह्त औंदा हा, ओह् जंदा हा गंगा, हरिद्वार, राती उं'दे घर रौह्ना। राजस्थान दा हा, जिला टैंका हा, ते धूम कलां ग्रां दा नां, धूम कलां। धन्ना जट्ट उत्थै पैदा, 10 साल दी उम्र बिच भगवान कृष्ण गी पाई लेआ। परोह्ता गी आखन लगा, "मिगी इक ठाकर दे।" परोह्ता गी भोग लांदे दिक्खै ना, चंदन लांदे, भोग लांदे, नुहालदे, ते अंदर ओह्दा तड़प पैदा होई। परोह्ता गी आखदा, "इक ठाकर मिगी दे।" कम्म केह् करदा ऐ? उन्नै आखेआ, "सारे संसार दा पालन पोषण करदा ऐ। एह् सर्वव्यापक ऐ, एह् सर्वशक्तिमान ऐ, एह्दे बहुत शक्ति।" आखा, "इक मिगी दे, मेरा बी कम्म नहीं चला।" उन्नै आखेआ, "बच्चू, तेरे मतलब दी गल्ल नहीं। एह् पंत लोक जानदे न इसी भोग कि'यां लाना, मंत्र पढ़ियै भोग लगदा, विधि कन्नै लगदा। तुगी एह्दी पूजा सेवा करने दी जाच नहीं।" ओह् आखन लगा, "भगवान जे सारा किश जानदा ऐ ते उसी मंत्रें दी की लोड़ ऐ? ओह् अंग्रेजी बी जानदा, हिंदी बी जानदा, उर्दू बी जानदा, नेईं कोई बोलै ते जल्ला बी कदें मनै च सोचै, "भाई, ऐ करै, ओह् बी जानदा केह् आखा।" उन्नै आखेआ, "अड़ी पेई ऐ ते पंत निं मन्नै।" ओह्दा प्यो लगा आखन, "यार, कोई नमां जेहा बट्टा लै ते देई ओड़ इसी, पतेआई ओड़ जागतै गी, कल्लै दी अजें रुट्टी निं खाद्धी।" धन्ने दे प्यो ने आखेआ, "भई इसी पतेआई ओड़।" आखन लगा, "कल पतेआ।" दूए दिन परोह्त गेआ गंगा न्हौन, गेआ नदी बिच। उत्थूं गोल मटोल जेहा पत्थर लेई आया बड्डा। ओह्दे पर लकीरां लकूरां पेदियां हियां। उन्नै आखेआ, "ठाकर, बन्नी जाना धन्ने।" लेई आया ते उन्नै आखेआ, "धन्ने ने इ'यां लैना नेईं।" उन्नै इक टेबल लाया, टेबल पर कपड़ा पाया, उप्पर बड्डा पत्थर धरेआ जेह्ड़ा नदी च आंदे दा। ते जेह्ड़ा असली ठाकर हा, ओह्दा ख'ल्ल आसन लाया, जित्थै रोज ख'ल्ल लांदा चौकी निक्की, ओह्दे पर आसन लाया। उसी ते नुहाली धुआलियै, चंदन चुंदन लाइयै, फर्स्ट क्लास हार फुल्ल चढ़ाइयै, ते उप्परले गी बी चंदन चुंदन लाइयै ते टेबल उच्चा रक्खियै ओह्दे पर बड्डे गी बी कीता। धन्ना आई गेआ, "मेरा बंदोबस्त कीता कोई परोह्ता, मेरे लेई आंदा ठाकर?" उन्नै आखेआ, "आंदे दा ऐ। मेरे कोल दो ठाकर न, इक राजा ठाकर ऐ, इक सपाही ठाकर ऐ।" उन्नै आखेआ, "एह्दा केह् मतलब राजा ठाकर दा?" उन्नै आखेआ, "जेह्ड़ा राजा ठाकर ऐ, ओह् उच्ची जगह बौंह्दा, उच्चे सिंहासन पर बौंह्दा। एह् जेह्ड़ा उप्पर ऐ, एह् राजा ठाकर ऐ, जेह्ड़ा ख'ल्ल ऐ, सपाही ठाकर ऐ। तूं केह्ड़ा ठाकर लैना?" धन्ना आखेआ, "में सपाही ठाकर सुआह्, केह् करना इसी, मिगी राजा ठाकर लैना, बड्डा लैना।" उन्नै आखेआ, "बड्डा लेई लै।" बड्डा लेई लेआ धन्ने ने, बड़ा खुश। माता पिता दे बी गीत गांदा। जिस बेल्लै बड़ा खुश ते मां ने केह् कीता, इस बेल्लै दो ढोडे पकाई दित्ते, साग दित्ता ते धन्ने गी गवां खोह्ली दित्ती। रोज चारदा हा गवां। आखन लगा, "मां, कल्ला दा में ठाकर बी लेदा ऐ राती दा, अज्ज चार ढोडे पाए, दो ओह्दे, दो मेरे।" ते झोले च पाई लेआ ठाकर गी ते रुट्टी बी पाई लेई, लेई गेआ बाह्र। बाह्र जाइयै नदी बगा दी ही, आखा, "चल, तुगी पैह्लें नुहाली आन्ना।" नदी दे बिच जाइयै ते दिक्खेआ, पिलसी बज्जी दी ही उसी। ओह् परोह्ता ने नदी च आंदे दा हा, पानी बगदे च, ते उसी मैल लग्गी दी, पिलसी बज्जी दी। आखा दा, "पंता गी जाच निं आई तेरी सेवा करने दी, साबन ते मेरे कोल हैनी।" रेत लेइयै ते रगड़ेआ चंगा, उन्नै बट्टा पूरा नुहाली धुआलियै साफ करियै ठाकरे गी ते लेई आया मालश करियै, घ्यो लेते दा शीशी च, क्या लाया, उप्पर कपड़ा पाया, चंदन लाया, सारी पूजा करियै ढोडे दो ओह्दा अग्गें रक्खी ओड़े ते दो उन्नै बचाई ले। साग धरेआ उप्पर, आखा, "ठाकरा, अज्ज इ'यै खाई लै, कल खीर बनांग में तेरे लेई।" सारी दिन तरला करदा रेहा। ओह् ठाकरे ने कुत्थै खाद्धी रुट्टी? ठाकर केह्ड़ा इ'यां इन्ने तौले मिली जंदा ऐ? कोई मरने दी बाजी ला ते तां परमात्मा मिलदा, इन्नी जल्दी नहीं मिलदा। इन्ने चिर भगवान कृष्ण नहीं आए द्रौपदी दी लाज बचान। जिन्ने चिर द्रौपदी गी अपने पंजें पतियें पर अभिमान हा कि पंज पति मेरे बड़े सूरमे ने, मेरी इज्जत गी बचाई लैंगन। जिसलै उं'दे परा बी टुट्टी गेआ विश्वास, ते फिर भीष्म पितामह आह्ली बक्खी दिक्खै। भीष्म पितामह ने बी शीश झुकाई लेआ। फिर द्रौपदी गुरु द्रोणाचार्य आह्ली बक्खी दिखदी ऐ। गुरु द्रोणाचार्य गी मुंहै दा बोलियै आखदी ऐ, आखदी ऐ, "जिस दिन मी ब्होई दी आई ही, जिस दिन मी हस्तिनापुर ब्होई दी आई, हे पिता, तू एह् लफ्ज आखे, द्रौपदी, इक स्हाब कन्नै तू मेरी पुत्तर बधु ऐ, इक स्हाब कन्नै मेरी पुत्री ऐ। तू मेरे पिता द्रौपद दा मित्र है, ते मी तेरे मित्र दी कुड़ी आं, ते तू आखेआ, द्रौपदी, तू मिगी पुत्री समान ही, अज्ज मेरी इज्जत जां पुत्री समान बचा, ते जां कुल बधू समान बचा, तेरे च शक्ति ऐ।" गुरु द्रोणाचार्य ने शीश झुकाया। सारियें बक्खियें दी आस टुट्टी गेई। कुल गुरु कृपाचार्य आह्ली बक्खी दिक्खेआ, अश्वत्थामा गुरु द्रोणाचार्य दा पुत्तर, ओह्दी बक्खी दिक्खेआ, ओह् बी बड़ा योधा हा, सारे शीश झुकाई ओड़े। फिर द्रौपदी ने जिस हत्था कन्नै साड़ी पकड़ी दी ही, ओह् हत्थ बी छोड़ी ओड़ेआ। उन्नै आखेआ, "हे केशा, तू मिगी इक भैन बनाए दा अपनी, मेरा नांऽ कृष्णी रक्खे दा ऐ, मेरी लाज जा दी ऐ, मेरी कोई लाज नहीं बचा दा, मेरा कोई सहारा नहीं तेरे सिवा। मेरी इज्जत गई ते तेरी इज्जत गई, मी हून संभाली नहीं सकदी।" दो हत्थ छोड़ियै खड़े करी ओड़े ते भगवान कृष्ण आई गे। बड़े गुस्से विच बोली द्रौपदी, "कृष्णा, हे केशा, तेरी भैन दी इज्जत लुटोआ दी ते तू कुत्थै बैठे दा है?" उन्नै आखेआ, "द्रौपदी, मी कुतै गेदा नहा, चिर मी निं लाया, चिर तूं लाया ऐ। पैह्लें तुगी बड़ा अभिमान हा कि मेरे प्राण, मेरी इज्जत बचाई लैङन मेरे पति भीष्म पितामह, गुरु द्रोणाचार्य। सारियें बक्खियें दा जिसलै हार होई गेई ते तूं उस बेल्लै हत्थ छोड़ेआ साड़ी दा ते दोए हत्थ खड़े कीते, 'हे केशव, मैं तेरी शरण च आं, मैं उस्सै बेल्लै आई आं और उस्सै बेल्लै तेरा चीर बधाई।' द्रौपदी, कसूर मेरा नहीं है, कसूर तेरा है। धर्म प्रेमी बंधुओ, धन्ने ने चंगा रगड़ियै जिसलै कीता, 7 दिन लंघी। ढोडे कुत्थै छड्डे ओ? तरकालें जेह्ड़े नेईं खाद्धी रुट्टी, आपे ते नेईं खाद्धी ठाकरे, ते गवें गी देई ओड़ी ते सनाया बी नेईं घर जाइयै। 7 दिन धन्ना भुक्खा रेहा। 7 दिनें बाद भगवान कृष्ण गी प्रगट होने पेआ, मरियै धन्ना मेरा नांऽ चढ़ियै, ऐवें नहीं भगवान प्राप्त होंदा। संतें पर विश्वास रक्खो। संतें दियां गल्लां इन्नी शरधा कन्नै सुननियां भी कल फलाना संत आ। असल ज्ञान संतें कोला मिलदा ऐ, जिन्हें अपना जीवन परमात्मा च देई ओड़ेआ, जन कल्याण लेई, सारे लेई देई ओड़ेआ अपना सारा जीवन। मैं ज्यादा नहीं बोलदे होई प्रार्थना करना कि साढ़े बिच महाराज बड़ी दूर आए दे ने, एह् साढ़े कोई पुन्न कर्म हे ते महाराज कन्नै मेल होया। मैं प्रार्थना करना कि अपने मुखयारविंद बिच्चा तुसें प्रभु चर्चा सनांदे ने, कोई ज्ञान दिंदे ने। ओम।